अॼु असांजी तयारी खजनि जे शहर ॾांहुं आहे। सम्झी त विया हूंदव। ख़ैर रस्ते में गुज़रंदड़ खजूं सभु कुझु दिलचस्प ऐं हसीन लॻो। सुबुह जी थधी हवा, छायल धुंध, सवेर निकितल ॿनियुनि ते हारी, जॾहिं बि खेरपुर जो नालो असांजे साम्हूं खयो वियो त असांजो ध्यानु सिधो सां लतीफ़ यूनिवर्सिटी ॾांहुं वेंदो। ख़ैर अल्हम्दुलिल्लाह, अॼु मौक़ो मिलियो आहे उन इदारे खे घुमण जो। सफ़र घर खां यूनिवर्सिटीअ ताईं कीअं गुज़रियो ख़बर ई न पई। सो फाइनली असीं पहुची वियासीं खैरपुर जी दिलि लतीफ़ यूनिवर्सिटी। सभ खां पहिरियां घुमीसीं सचल चेयर, जंहिंमें दाख़िल थींदे ई पुरसुकून माहौल मिलियो। दीवारुनि ते उन्हनि किरदारनि जूं तस्वीरूं, नाला नज़र आया जिन सचल सर मस्त ते ॻायो आहे, लिखियो आहे या काई तहक़ीक़ कई आहे। सभ खां मुनफ़रिद ते मौजूद सचल सर मस्त जी ख़याली तस्वीर आहे। जंहिं साल में सचल ते जेको कमु थियल हो उहो उन साल जे अंग अखरनि सां महफ़ूज़ कयल हो। ख़ुशी थी सचल चेयर विज़िट कंदे असांखे सचल सर मस्त खे पहिरियों दफ़ो इन अंदाज़ में ॾिसण जो मौक़ो मिलियो। ठीक सचल चेयर खां थोरे मुफ़ासिले ते हिकु म्यूज़ियम नज़र आयो। जिते क़दीम तहज़ीबनि मां मिलियल शयूं महफ़ूज़ थियल शीशनि में बंदि नज़र आयूं। साफ़ सुथरो माहौल, बेहतरीन बिल्डिंग स्ट्रक्चर ॾिसी न सिर्फ़ नओं सिखण लाइ मिलियो पर ॾाढो लुत्फ़ अंदोज़ थियासीं। मज़े जी ॻाल्हि इहा त हाणे लतीफ़ यूनिवर्सिटीअ में बेनज़ीर भुट्टो चेयर पिणु क़ाइमु कई वई आहे। लतीफ़ यूनिवर्सिटी जो मतिलबु हीउ जेको डिपार्टमेंट आहे, ख़ासि करे बेनज़ीर भुट्टो जेको चेयर आहे, उहा मतिलबु अञा स्टेबल कंडीशन में आहे ऐं स्टार्टअप वरितो अथऊं, स्टार्ट रिसेंटली थियो आहे। ऐं सभ खां मतिलबु इहा वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे त जिते इदारा मतिलबु इन लेवल ते एजुकेशन साइड सां बि कमु कनि था, पर हिकिड़ो हिस्ट्री सेविंग ते बि कमु हले थो त तारीख़ खे महफ़ूज़ कयो वञे ऐं उन खां पोइ मतिलबु उन्हनि जी ॼाण ॾिनी वञे त उन ते केतिरो कमु थियो आहे, कंहिंजो कमु थियो आहे, उन्हनि जी ज़िंदगी कीअं मतिलबु हिकिड़ी गुज़री आहे। ऐं बेनज़ीर भुट्टो हिकु मतिलबु नायाब लीडर हुई ऐं उन ते हीअ चेयर ऐं उन जे लाइ ईंदड़ नसलनि जे लाइ वॾो मतिलबु हिकिड़ो ज़बरदस्त हिकिड़ो मैसेज हूंदो त उन कहिड़े तरीक़े सां ज़िंदगी गुज़ारी ऐं मतिलबु कीअं। बहरहाल अॼु ॾाढो मतिलबु मज़ो वठूं पिया हिन एजुकेशनल इंस्टीट्यूट में। यकीन कयो हिननि इदारनि में माना ईअं लॻंदो आहे हीअ असांजा इदारा लंग्स आहिनि, हीअ असांजे लंग्स जो कमु कंदा असांजे हिन पूरी सिंध में, हिन धरतीअ ते। त लेट्स एंजॉय। असांजी ख़ुशनसीबी हुई जो जंहिं ॾींहुं असांजो वञणु थियो उन ॾींहुं ई फिज़िक्स डिपार्टमेंट पारां साइंसी मेलो लॻायो वियो हुयो। असीं फिज़िक्स मां आइंस्टाइन जी आत्मकथा पढ़ण खां पोइ ॾाढा मुतासिर हुयासीं। मथां ही लॻल मेलो, अचो त घुमूं। छोकिरियुनि जो तादाद ॾिसी ख़ुशी थी त हिते माहौल को एजुकेशन हूंदे बि न्याणियुनि लाइ साज़गार आहे।
प्रोजेक्ट्स तयारु कया विया हुया। जिन शागिर्दनि तयारु कया से हुन मुतालिक़ प्रॉपर गाइड बि कनि पिया। सो उन्हनि जो कमु ऐं महिनत ॾिसी काफ़ी मोटिवेशन मिली ऐं साइंस खे प्रैक्टिकल इस्तेमालु थींदे ॾिसी साइंस पढ़ण जो शौक़ु बि वधियो। एतिरी देर कई जो क्लासिस ऐं ॿिया डिपार्टमेंट न घुमी सघियासीं। वरी अचिबो ऐं हिन इल्म जे मदरसे खे घुमबो ऐं इनशाअल्लाह हिकु ॾींहुं पाण बि हिन इदारनि जे शागिर्दनि वारी कुर्सीअ ते इल्मु हासिलु कबो, पंहिंजी क़ौम जो नालो रोशन कबो। सफ़र अॻिते बि कयोसीं, उहो ईंदड़ वीडियोज़ में ॾिसंदासीं। सिंध सलामत, साथ